3:30 बजे दुल्हे मिलना जरूर। 3:30 बजे 3:30 बजे दुल्हे मिलना जरूर। 3:30 बजे 3:30 बजे दुल्हे मिलना जरूर। 3:30 बजे अरे घड़िया भागई लहीन धई के हो लहीन धई के। अरे दुल्हे भागैया अपन बहिन लई के हो बहिन लई के। 3:30 बजे 3:30 बजे दुल्हे मिलना जरूर। 3:30 बजे अरे गड़िया धस गई जमीनिया में हो जमीनिया में। अरे दुल्हे फंस गए बहिनिया में हो बहिनिया में। 3:30 बजे 3:30 बजे दुल्हे मिलना जरूर। 3:30 बजे 3:30 बजे दुल्हे मिलना जरूर। 3:30 बजे अरे अगुआ भागैया अपन बहिन लई के हो बहिन लई के। अरे गड़िया भागई लहीन धई के हो लहीन धई के। अरे अगुआ भागैया अपन बहिन लई के हो बहिन लई के। 3:30 बजे 3:30 बजे दुल्हे मिलना जरूर। 3:30 बजे अरे गड़िया धस गई जमीनिया में हो जमीनिया में। अरे अगुआ फंस गए बहिनिया में हो बहिनिया में। 3:30 बजे 3:30 बजे समधी मिलना जरूर। 3:30 बजे 3:30 बजे समधी मिलना जरूर। 3:30 बजे अरे गड़िया भागई लाइन धई के हो लाइन धई के। अरे समधी भागैया अपन बहिन लई के हो बहिन लई के। 3:30 बजे 3:30 बजे समधी मिलना जरूर। 3:30 बजे 3:30 बजे